बाबूजी, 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 तोर नाती के सिर फूट गे बाबूजी। अउ डॉक्टर ह कहिथे, ओला एबी नेगेटिव ग्रुप के खून चढ़ाए लगही बाबूजी। अउ एबी नेगेटिव ग्रुप कहीं नहीं मिलत हे बाबूजी। त मैं का करंव? जाके तोर ससुर ला बता। आपके खून भी एबी नेगेटिव हे बाबूजी। अपन नाती के जान बचा लो बाबूजी। मोर नाती? वो कब ले मोर नाती हो गे रे? कइसे बात करत हो बाबूजी? मैं आपके लइका हूँ, त वो तोर नाती नहीं होही का? अच्छा, अच्छा, उही ना, जेखर तैं मोला छट्ठी के नेवता दे बर भुला गे रहे। तैं मोर बेटा होते, त तोर माँ बाप जियत हे कि मरत हे, तेकर खबर रखते। जाओ राम बाबू, गणेश राम ह आजकल फोकट म काम करे ला बंद कर दे हे। मोला माफ कर दो बाबूजी, मोर गलती के सजा अपन नाती ला झन दो। अइसे बात हे त सुन, तोर बेटा ला खून दे के मैं 10,000 रुपया लूहूं, नकद।